स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि रोज ऐसा खबर देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और ये घंटी के बजा दी। पहल का खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर गाना 200 के कही फुल वीडियो सॉन्ग यासी फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया गई बा, जौना के आप सभी चाहिए जाके सुन सकीले। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी जादव के ओर से, जिनकर गाना नचनिया भतार फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया गई बा, जौना के आप सभी चाहिए जाके देख सकीले। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला कल्लू के ओर से, जिनकर गाना नहा के चापाकल में सूत बगल में फुल ऑडियो सॉन्ग देहाती इंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया गई बा, जौना के आप सभी चाहिए जाके सुन सकीले। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका प्रियंका सिंह के ओर से, जिनकर गाना सोने के अंगूठिया फुल वीडियो सॉन्ग फर्स्ट म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया गई बा, जौना के आप सभी चाहिए जाके देख सकीले। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर गाना चुम्मा तोहार मुँहे हमरा लाग गइल बा फुल वीडियो सॉन्ग वीनस भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया गई बा, जौना के आप सभी चाहिए जाके देख सकीले। छठा खबर निकल के आ रहा बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना नैयर के यार 3 फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया गई बा, जौना के आप सभी चाहिए जाके देख सकीले। सातवां और आज की आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता परवेश लाल यादव और मन्नी भट्टाचार्य की ओर से, जिनकर फिल्म घूंघट में घोटाला फुल मूवी निरहुआ म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के 60 मिलियन यानी 6 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग में से कितना लोग ही फिल्म के देख चुकल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली। हम आप सब खातिर रोज ऐसा खबर लेके आवत रहब।